टंडे अलायार में सिंध टीवी न्यूज़ ऐं रोज़ाना जीजल पारां सिंधी अदबी संगत शाख टंडो अलायार जे सहकार सां मुशाइरो कोठायो वियो। जॾहिं त सकाफ़ती मुशाइरे में सिंध जे नाले वारनि शाइरनि शाइरी ॿुधाए वाह वाह कराए छॾी। प्रेस क्लब हाल टंडो अलायार में कोठायल तक़रीब में सिंध जे नाले वारे ॾात धणनि महमूद मुग़ल, गुल टखड़ाई, गुल कुंदर ऐं ग़ुलाम मुस्तफ़ा सोलंगी ख़ासि महिमान तौरु शिरकत कई। सिंध टीवी पारां धरती खे भेटा पेश करण वारे हिन पंध में सिंध जे नाले वारे शाइरनि ख़लील खोसो, गुल टखड़ाई, ग़ुलाम मुस्तफ़ा सोलंगी, सलीम चन्ना, एहसास मीरल सहतो, मोहम्मद अली मीरजत, पीरल कमराणी, जिमन डी बलोच, नसीर नोड़ियो, मंठार लाशारी, हबीब रसूल डायरी, अब्दुल रहीम अब्द कुंभर, मौला बख्श मोहब्बती, ख़लील चन्ना, ग़ुलाम मुस्तफ़ा आकलाणी, बशीर सोलंगी, हाजी गुलाम हैदर ऐं ॿियनि पंहिंजूं नकोर तख़लीक़ूं पेश कयूं। तर भूमि मुंहिंजी धरती सिंध अमरता सदके सदके तिन जे गसन पंथन रंधन वर वकड़ता सदके सदके बबुर बेरियूं खारियूं ॼारियूं खे पखबड़ता सदके सदके लाड़ विचोलो उत्तर काछो थर जे तड़ता सदके सदके कलराठी ऐं चिकी मिट्टी धूड़ दुधड़ता सदके सदके सकर रोड़ी दादू मोरो कोट ककड़ता सदके सदके खिपरो खाही खंडू खैबर खान खथड़ता सदके सदके चोटियारियूं ऐं चूहड़ चक ऐं चांग चंबड़ता सदके सदके सिंध अमरता सदके सदके सिंध अमरता सदके सदके वञ आ मतल महिराण पंहिंजी सिंधड़ी वहकिरे में सभु लुड़ी दुश्मन वञनि कोन रखंदी हाण पंहिंजी सिंधड़ी एक ॾूं ॾूं सिंध तुंहिंजो सूं कसम खयो मूं माउ पीउ पेरनि ताईं हुनजी चादर है परदो लख लहे थो पंहिंजी अब्द सकाफ़त सुहिणी पंहिंजी अब्द सकाफ़त सुहिणी अजरक पटको लख लहे थो। अजरक टोपी पटको आहे, अजरक टोपी पटको आहे असांजी सकाफ़त गॾिजी करियूं सभु उन जी हिफ़ाज़त। अजरक टोपी पटको आहे असांजी सकाफ़त। वेस पाए जॾहिं सिंधी हलनि था, वेस पाए जॾहिं सिंधी हलनि था, आसमान में ॼण त के चिमकंदड़ तारा लॻनि था। सूर्य सिंधी अथई से ॾाढा सख़्तु अजरक टोपी पटको आहे असांजी सकाफ़त। सीअ सुकायो सिंध खे भेड़ो थी तूं भाव बंभट ॿारियूं बाहिजा सावल ओरे अच सियारो थो साड़े मिली ॿारे मच करियूं कुर्ब कचारी। मोहन जो दड़ो आहे असांजी सकाफ़त टिकूं गज कड़ो आहे। मोहन जो दड़ो आहे असांजी सकाफ़त टिकूं गज पड़ो आहे। न महलात माड़ी असांखे थी घुरिजे असांजो वतन आहे न बाड़ी का आहे अजो आरज़ी आहे कचो आहे कखनि जो असांजे तॾो आहे खजीअ जे फड़नि जो असां वटि कुहाड़ियूं बयानो बि आहे गहर खे छॾण जो बहानो बि आहे। असां पंहिंजा डांटा ठपाए जे निकिरूं खहीड़ो ऐं कोडर वॼाए जे निकिरूं। असांजी ही धरती सॼी सोन आहे रगो हर हारी ढगनि जे पोयां सॼो ही ज़मानो ठगनि जे पोयां। चमन चमन गली गली ही सिंधा भली भली अञा बि सिंध खे सुठो अचो कयूं मिली मिली। ख़ुदा करे सदा सिंधी रहनि हिते खिली खिली। ही बुज़ुर्गनि जो देस आहे ऐं चाहतुनि जो वेस आहे। लिखी लिखी मां छा लिखां गणे गणे मां छा गणियां त सिंध महक महक आहे ऐं सिंध ना ख़ुशियुनि जो आहे ऐं सिंध टहक टहक आहे ऐं सिंध को गुलनि संदो को बाग बाग बान आहे। ही सिंध मुंहिंजी जान आहे, ही सिंध मुंहिंजी जान आहे। मौजुनि में महिराण हुजे तूं ई मां, मौजुनि में महिराण हुजे तूं ई मां, सेज हुजे सुराण हुजे तूं ई मां। सभु सांगी अड़ा गद गद जीअनि, सभु सांगी अड़ा गद गद जीअनि धरतीअ ते सावाण हुजे तूं ई मां। जोड़ी पंहिंजी वफ़ा जो मिसाल थिए, जोड़ी पंहिंजी वफ़ा जो मिसाल थिए जीअण हिकु ॿिए काण हुजे तूं ई मां। जीजल सिंध खे कोसो न लॻे वाह, जीजल सिंध खे कोसो न लॻे वाह हुब हुब हिते हाण हुजे तूं ई मां। पंहिंजे मथां छांवकनि के बादल, पंहिंजे मथां छांवकनि के बादल वातन में वाखाण हुजे तूं ई मां। सिंध सदियुनि खां रहंदी आई, सिंध सदियुनि खां रहंदी आई, सिंध क़यामत ताईं रहंदी, सिंध सदियुनि खां रहंदी आई। सिंध जे आपो सिंधी जीवन, सिंध जे आपो सिंधी जीवन, सिंधी आहे मुंहिंजो मस्कन
मेरी अख जो सिंध ॾे खणंदो, सिंधी आहे मुंहिंजो मस्कन, मेरी अख जो सिंध ॾे खणंदो, पंहिंजो पाण ई लाशो खणंदो। सिंध सां आहे लाई सवाई, सिंध सदियुनि खां रहंदी आई, सिंध क़यामत ताईं रहंदी, सिंध सदियुनि खां रहंदी आई। अच एकता सफ़र में राही थी हल, गॾु हारियुनि सां बि शाही थी हल। अमड़ जा ॾिस भाउर भेनरूं सभ सां प्यारा हमराही थी हल। पटको टोपी अजरक शान वधाए, पाए तूं बि देश सिपाही थी हल। वतन जी त हर हिकु निराली सकाफ़त मोहन जे दड़े जो माली थी हल। हेॾो सारो सिंधू जलथल धारा, हेॾो सारो सिंधू जलथल धारा, महिराण जो बि ओही वाही थी हल। त ज़ुल्म धरतीअ ते भला छो था थियनि, हेॾा हाञा है अला छो था थियनि। ज़ुल्म धरतीअ ते भला छो था थियनि, हेॾा हाञा है अला छो था थियनि। भरम वारियूं शर्म वारियूं औरतूं तंज चिहाड़ियूं लटा छो था थियनि। जिन सदा कई क़ौम जी ॿेड़ी गरक, जिन सदा कई क़ौम जी ॿेड़ी गरक, क़ौम जा से नाख़ुदा छो था थियनि। जिन में कान्हे मुस्तफ़ा का बि उमेद, पोइ बि तिन में आसरा छो था थियनि। ज़ुल्म धरतीअ ते भला छो था थियनि, हेॾा हाञा है अला छो था थियनि। सारी मूंखे सिंध लॻे थी, प्यारी मूंखे सिंध लॻे थी। गुल समूरा सांगीअ मुंहिंजा, गुल समूरा सांगीअ मुंहिंजा, टारीअ मूंखे सिंध लॻे थी, प्यारीअ मूंखे सिंध लॻे थी। कंहिं मारियो कूड़ करे हा, कंहिं मारियो कूड़ करे हा, कारी मूंखे सिंध लॻे थी, सारी मूंखे सिंध लॻे थी। केॾी थदड़ी हंज उन जी, केॾी थदड़ी हंज उन जी, वारी मूंखे सिंध लॻे थी, सारी मूंखे सिंध लॻे थी। गज भरियल छा चोलो आहे, गज भरियल छा चोलो आहे, नारीअ मूंखे सिंध लॻे थी, सारी मूंखे सिंध लॻे थी, प्यारी मूंखे सिंध लॻे थी। पेर फटिजी पवनि, संध सटिजी वञनि, हथ वढिजी वञनि, वार पटिजी वञनि, भल सिसी धार धड़ खां वञे थी अमां। लाश चिचिरल मिले रोड वीरान तां, तूं कढी पार ख़ुदि खे मारी मतां। ओ अमां, ओ अमां, ओ अमां, ओ अमां। प्रेस क्लब में कोठायल हिन शानदार सिंध मुशाइरे में नौजवान शाइर मंठार लाशारी ऐं पीरल कमराणी तरन्नम में कलाम ॿुधाए माहौल मंडे छॾियो। सदांगी सिंध जा मां लिखंदो रहां, सदांगी त सिंध जा मां लिखंदो रहां। लिखी तिन खे हर हर मां चुमंदो रहां, लिखी तिन खे हर हर मां चुमंदो रहां। ईअं हर घड़ी हाणे चवंदो रहां, मुंहिंजी सिंध सुठी आहे, सुठी आहे, सुठी आहे, सभिनि खां सुठी। सदांगी त सिंध जा मां लिखंदो रहां। भिटाई जे तंबूरे जा समूरा सुर सुरन पिया था, भिटाई जे तंबूरे जा समूरा सुर सुरन पिया था। अॼोकी सिंध अजरक में ॾिसी हींअरा ठरन पिया था। भिटाई जे तंबूरे जा, भिटाई जे तंबूरे जा समूरा सुर सुरन पिया था। अॼोकी सिंध अजरक में ॾिसी हींअरा ठरन पिया था। भिटाई जे तंबूरे जा जड़ी कंहिं सिंध टोपीअ में, जड़ी कंहिं सिंध पोतीअ में, जड़ी कंहिं सिंध पोतीअ में, जड़ी कंहिं सिंध टोपीअ में, भरी कंहिं सिंध पोतीअ में, भरी कंहिं सिंध पोतीअ में। हुनरमंद ही सवें हथड़ा मुंहिंजी सिंध जा चुरन पिया था। हुनरमंद ही सवें हथड़ा मुंहिंजी सिंध जा चुरन पिया था। अॼोकी सिंध अजरक में ॾिसी हींअरा ठरन पिया था। भिटाई जे तंबूरे जा। मुशाइरे तक़रीब खे ख़िताब कंदे सिंध जे नाले वारे लेखक महमूद मुग़ल, फ़कीर मोहम्मद ढोल
अब्दुल वाहिद आसी हकड़े ऐं ॿियनि चयो त शाइरी वसीले धरती खे भेटा पेश करणु सुठो अमल आहे ऐं उन लाइ सिंध टीवी न्यूज़ जस लहिणे जीअं सिंध जे सान्या खे हिकु प्लेटफॉर्म ते गॾु कयो आहे।